हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले शिव गुरु के प्रणाम बा, मैया पार्वती के प्रणाम बा, सभी देवी देवता के प्रणाम बा। आप सब जितना गुरु बहिना गुरु भाई यूट्यूब के माध्यम से हमरा के सुने नी, आप सबके भी हमार प्रणाम बा। आज कथा सुनल जाई दीदी एगो हत्यारिन सास के, शुरू से लेके अंत तक सुने में दीदी बड़ा दुखदाई बड़ा मार्मिक के कथा बा, एगो बहू और एगो सास के। चली तो कथा के ओर बढ़ल जाओ। देखी दीदी, एगो गांव में एगो औरत रहता रे, बेटा एक जने रहता रे उनके, और बेटा सियान हो गई रहता रे। सियान भइला पे सभी लोग शादी ब्याह बेटा के करेला। ठीक असही वो एगो घर के लड़की देखत री और पसंद करके शादी ब्याह के बात करत री। वो लड़की जे रहत री दीदी गरीब परिवार के लड़की रहत री। देखिए वो लड़की जे रली बड़ा सुंदर रली, मन ऐसे लोग के मुहा गई। और लड़का के जे मतारी रहली बुढ़िया दाई सोचली कि बेटा के बियाह करम, एकलौती बेटी बिया, बहुत सारा दान दहेज मिली। कहल बा दीदी की देखी जरा 5-6 गो कई गो बेटी बा, ओकरा धन दौलत बा, तो बेटी के लेहे देहे में कोनो कमी ना करेला। लेकिन जरा हैले नइखे उ एगो बेटी के भी ना दे पावेला, लेकिन जितना हो पावेला अपना से उ तो देवे करेला। दान दहेज तकराई ले दीदी। सास कहली कि बेटा के बियाह करम तब 5 लाख रुपया ले हम, गाड़ी ले हम, औंठी सिकड़ी सर सामान बर्तन की सब ले हम। लड़की के पिताजी जे रहन देखलन के घर बार बढ़िया बाटे, कहे न लड़की के बियाह कदी कुछ ज्यादा मेहनत करब, लेकिन लड़की नीमन घर में जाई। और सब बाप मतारी इहे सोचेला दीदी कि हमार घर से 20 घर बेटी के मिले, कि बेटी जौना घर में जाई वहाँ सुखी से रही। भले अपने कोनो दुख दशा सहलेला, लेकिन हर बाप मतारी ये सोचेला कि हमार बेटी ससुराल में जाके खुश रही। ऐसा ही हो लड़की के मतारी बाप सोचता कि कोनो बात ना, हमनी के तनका कर्ज लेके तनी ज्यादा मेहनत करके शादी ब्याह बेटी के कर दियाई। शादी ठीक हो गई ले दीदी। अब शादी ठीक जब भई, देखी समय के कुछ कहल नहीं जा सकत कि आज हमरा साथे का होता और काल हमरा साथे का हुई। शादी के दिन रखाइल और लंबा चौड़ा दिन रखाइल कि 6 महीना के बाद शादी हुई। 1 महीना बीतले दीदी, कुछ पैसा लड़की के घर से लड़का के घरे चल गई, और जवन सर सगाई होखेला उ सब पूरा हो गई। 2-3 महीना जब बीतल, लड़की के पिता के अचानक तबीयत खराब हो गई। अब वो दान दहेज देवे लायक ना रहले, कमाए धमाए वाला वो ना रहले। तबीयत खराब होते होते ज्यादा तबीयत खराब हो गई। लड़की के शादी अब सर पर आ गई रहे। हर टाइम ससुराल के लोग के फोन आवे कि दान दहेज ना मिलल, लेकिन सब लोग यह सोचे कि उधार पैसा करल जाई और बेटी के बियाह कर देहल जाई, बाद में कमा धामा के सधा दियाई। देखी कहल भाई दीदी कि लोग गरीब के उधारो न देला। ओकरा में लड़की के पिता के तबीयत खराब बा कि हाथ पैर चलत नहीं खे, अरे कहाँ से कमा के देहे। अब धीरे धीरे शादी नियर आ गई। बाप के टेंशन रहे, वो लड़की के मतारी के टेंशन रहे। कुछ इने उने करके मतारी के गहना गुड़िया बेच के कुछ दान दहेज दिया गई। लड़का के बाप मतारी से निहोरा कैलो कि हमरा बेटी के बियाह हो जाए दी, पति जे बानी ठीक हो जाए तब बाकी के राउर पैसा सब चुका देहल जाए। लड़का वाला लोग सोचलक कि शादी अगर हमनी तोड़ देहल जाई तो सर समाज में हंसारत हुई कि पता न काहे बियाह टूट गई। अब ए लोग सोचल कि काहे ना हमनी के बियाह कर लिया और ठीक होइए, जहिया ठीक होइए त कमा के त देही के बा। अब देखी वो लड़की के शादी वो लड़का से हो गई। लड़की ससुराल गईली और हमरा बुझाला कि जौन लड़की दान दहेज लेके आवेली वो लड़की के घर में ज्यादा मान जान होखेला। बहुत ऐसन घर बा और जौन लड़की के कम मिल रहेला
वो लड़की के तनी कम आदर भाव होखेला। सब घर में नहीं खे, लेकिन बहुत ऐसन घर आज भी बाटे कि ऐसन दोहरा व्यवहार कइल जाला। लड़की जब ससुराल गईली तो सोच मुँह कोई बात ना करी। 2-3 महीना जैसे तैसे घर चलल। उन्हें लड़की के बाबूजी की तबीयत ज्यादा खराब हो गई और बाबूजी के इनका देहांत हो गई। बाबूजी मर गईले। लड़की सुनली तो ऐसा लागल कि हमार दुनिया ही उजड़ गई। देखी बड़ा निहोरा कैली है दीदी कि हमार बाबूजी मर गईनी, हमरा के हमरा घरे पहुंचा देती तो बड़ा बढ़िया रही कि आखिरी समय हम अपना बाबूजी से मिल लेती। सास कहली कि अरे ऐसा होने के सकत, वो बुढ़ऊ बीमार रहले, मर गईले। दान दहेज के पैसा कुछ ना मिलल। जब तक पैसा ना मिली तब तक ई घर से तहरा अपना घरे नइखे जाए के। बड़ा निहोरा कैली, बड़ा रोली, बड़ा चिरौरी कैली, लेकिन सास एक ना सुनली, ना जाए दिहली। उन्हें देखी उनका बाबूजी के दाह संस्कार लोग कर दिहलक, जाए ना दिहली। काम क्रिया बीत गई, ए दीदी जाए ना दिहली। धीरे धीरे अब समय बीते लागल। ए लड़की के अब सास दुख देवे लगली कि अरे अब तक कमाए वाला कर बाप जे रहले वो मर गईले। एगो भाई बा, अब भाई भौजाई के कर भइल बा, ऊ कमा के दी ना दी ये तो पता नहीं खे। लगली अब लड़की के सतावे। कबो कबो फोन लड़की के मायका से आवे, लड़की के मतारी फोन करस किए समझी। एको बार बेटिया से तनी बात करा दी हती, हाल समाचार ले ली हती। देखी ये लोग बात झनक के करे फोन काट दे है कि जहिया पैसा लेके बाकी के आई ओह दिने बेटी से बात करके जाई। बात भी ना करे दे लोग और बेटी के बड़ा दुख देहे लागल लोग। सास के भी सोचे के चाहिए दीदी कि कितनो पैसा दान दहेज में मिले, कितनो कमालेस रखलेस, लेकिन जहिया मरिए वो भी तो 1 रुपया जाए वाला नहीं खे। यही से कहल बा कि जिया तानी शरीर बा तो कुछ अच्छा काम करी, नेक काम करी कि मर गईला के बाद भी दुनिया के लोग तारीफ करे। इना कि मर गई तो 4 गो गाली देवे, ऐसा ना करे के चाहिए। 1 बार फोन आइल, 2 बार आइल, कई बार फोन आइल। कबो बहन के फोन आवे, कबो भाई के फोन आवे, कबो माई के फोन आवे। 1 बार भी बात ना करे दिहली। समय 2 साल बीत गई। एक दिन भाई अइले, सास बाहर बैठा रहली। कहले कि अम्मा जी बात करे के रहे, तनी दीदिया से मिले के रहे, कुछ बात बाटे। कहले कि अरे जैसे तू आइल बड़ा उल्टे पैर चल जा अपना घरे, कौनो दीदी से बात करे ना देह। जहिया बाकी के पैसा लेके अइह दीदी से बात कर लीह। भाई रोते रोते घरे चल गई। अब लड़की जे रहली घर में रहली, समझ न आवे कि हम का करी। आज के जमाना है, फोन मोबाइल भी लड़की के पास में ना रहे कि हम बात चोराइयो लुकाइयो के करी। फोनो तक लोग ना देहे, बात भी ना करावे, कबो मुलाकात भी ना करावे। धीरे धीरे सास सोचली कि अब लड़की के मायका से और हमारा बेटा के ससुराल से कुछ मिले वाला बाना, तो कहे ना ये लड़की के रास्ता से ही हटा दी और हमार लड़का तका अभी जवान बा, बियाह हो सकता। अब ननद रहली, सास रहली, ससुर रहले, ओकरा में पति भी रहले। ये लोग सोचल कि अरे एकरा के अब खत्म करा, हटावा, दूसर बियाह हुई, दूसर घर के लड़की आई, बहुत दान दहेज लेके आई और एकरा से का फायदा बा। दीदी 10 दिनों लड़की से तनी राय विचार से रहे लगल। लड़की के बात समझ आई ना कि आखिर जब से हम शादी करके आइल बनी, ये घर में हमरा कबो लोग प्यार से बोलले नहीं खे। आज का है बात, कितना प्यार से बोलता। फिर मन में सोचली कि कहीं हमार बाबूजी मर गईले तो हो सके घर के विचार बदल गईल हुई, अब सब लोग ठीक हो जाए। एक दिन यहाँ सास का कहली कि दूध में दवाई डाल के वो लड़की के पिला दिहली। पियला के बाद में जब सुतली है दीदी, वो सुतले रह गई। ये लोग चारों ओर से झकझोर के हिला के डुला के देख ले हल कि कहीं ये जागल तो नहीं खे। लड़की बेहोश रहली। ये लोग का कहलक है दीदी,
वो लड़की के मार दिहलस। लड़की के मार दिहलस और घर में रख ले बा। दिमाग में चलावता कि अब ये लड़की के हमनी करल का जाओ। अब दूसरा दिन सास प्रोग्राम बनैली बेटा और पति के साथे कि घर के पीछे एगो गड्ढा हमनी के खोनल जाओ और वही गड्ढा में एकरा के ढक देहल जाओ। देखी दीदी, गड्ढा खोनात रहे तो 2-4-5 आदमी के नजर पहुँचल वहाँ। 1-2 आदमी पूछ भी देला कि काकी काहेला गड्ढा खोनाइल बा। कहली ये सास कि अरे जौन पानी अंगना के आवता ई दीवार में घुसल जाता और पता ना घर के अंदर कैसे कैसे ई दीवार खराब करता। यही से हमनी के एकरा के खोद देले बानी सन कि एने पानी जमा हो जाओ आ बाद में इन्हें से फिर भर दे आई। समझा दियली सास। अब दूसरी जवन रात होता सब लोग मिल के ओ लड़की के ले जाके ओकरा में तोप दिहलक। अब देखिए दीदी, तोप दिहलक। मतारी बाड़ी अपना घरे बाड़ी लड़की के, लेकिन एगो कहल जाला आहट मिल गई। उतरे उ मतारी के भूख प्यास ओ दिन ओ रात ना लागल और हर बार वो लड़की याद आवे कि हमार बेटी कौना हाल में बिया, कैसन बिया, दुख सुख तना बा, आज काहे हमार बेटी इतना याद आवत दिया। ये लोग का कैलक, ढक के बराबर कर दिहलक। अब घर में पतोह रहत रहली, बाहर आना जाना ना रहे कि टोला मुहल्ला देखित कि हाँ नहीं लौकत। बस वो शादी करके जब से लड़की आई रही तब से घर ही में रहत रहली। तो लोग के का पता कि वो घर में बाड़ी कहाँ बाड़ी। गड्ढा भरा गई ले दीदी। वो लड़की के मतारी रहली, अपना जेठ बेटी के फोन कैली ससुराल में। कहली कि ये बेटी तनी घरे आई तू। घरे बुलैली बेटी के। कहली कि ये बेटी एगो बात बा, जौन छोटकी बेटी गई बिया ससुराल ना, आज कितना दिन हो गई ओकरा से कोनो बातचीत नहीं खे भई, लेकिन काहे नो मन में ऐसा लागता कि हमरा बेटी के कोनो दुख बाटे तो हमरा के लोग जाए ना दी। तू काहे ना बाहर से बाहर जाके तनी हाल खबर लेके आई तू। बेटी कहली कि माँ टेंशन मतलब हम जाई और हम पता लगा के आई कि आखिर कहाँ बिया, कैसन बिया, टोला पड़ोसा के लोग से पूछब। गईली देखिए दीदी, ओ बहन के गांव में गईली, अड़ोसा पड़ोसा से चुपके चोरी पूछली, कोई हाल खबर ना बतावल की वो लड़की कैसन बाड़ी। सभी लोग कहल कि अरे जब से शादी करके वो लड़की आइल बाड़ी तब से हमनी के देखले ही नहीं खीसन। देखी घर के बाहर दरवाजा पे कोई रहे ना। चल गईली, अंदर गईली, अंदर भी कोई ना मिलल। आंगन में पीछे चल गईली, वहाँ गईली तो देखा तारी कल बटे और वो माटी जमा रहे, वो नया माटी ओटी उधकल जैसन रहे, वो भी देखली। फिर अइली घर में, कोई ना मिलल दीदी। छत पर गईली, छत पर गईली तो सास और ननद दोनों आदमी आराम से सूत के बात करत रहे। उतना देर में ही पहुँचली। गईली तो कहली कि अम्मा जी प्रणाम करतनी। पूछली कि के हऊ, कहाँ से आइल बाड़ू। कहली कि राउर जे पतोह बाड़ी ना, उनकर हम बड़ बहिन बानी। और कबो बातचीत ना भइल ना, तो यही से सोचनी अम्मा जी की चल के तनी बात कर ली हती। यही रास्ता हम जात रहनिया, तब तक याद आइल खा कि बहनिया से मिल लेती। देखिए दीदी, सास घबरा गई। आराम से बैठ के कहली कि बेटा पानी ले आव। ननद पानी लेके अइली, नाश्ता ले आव, नाश्ता भी करैली। और कहली वो बहन से कि बेटा कहे के ना चाही, लाज शर्म के बात बा, कैसे कहीं कैसे ना कहीं बुझात नहीं खे। पतोह के जौन जेठमई रहली कहली कि अम्मा जी बात ऐसे घुमाई मत, सीधा सीधा हमरा के समझाई कि का बात बा। सास लगली मगरमच्छ के आंसू बहावे। कहली कि बेटा ओ लड़की बियाह करके अइली हमरा घरे कोनो चीज के दुख ना रहे, दान दहेज बाकी रहे, वो बात के बात है। कुछ दिन रहली और कुछ दिन रह के एक दिन घर से ही फरार हो गईली। घर से भाग गईली, केकरा सते भाग गईली ई हमरा पता नहीं खे कि हमनी के लाज के मारे केकरो से ना बतैनी सन।
वो बहिन जे रहली उनका आँख में ढबर ढबर लोर हो गई। वो जानत रहली कि हमार बहिन ऐसन घटिया नेचर के, घटिया स्वभाव के ना रहे। बहिन के मन में कतही विश्वास ना रहे कि हमार बहिन भाग गई हुई। सुनत गईली सास के बात। सास कहली देखा बियाह करके एली, कुछ कमी बेसी हमरा घर में ना रहे, ठीक से रहस ना, कुछ दिन बढ़िया रहली, बाद में पता ना चले जे काहे ऐसे करे लगली, घर से निकल गईली और आज हमने घुट घुट के अंदर जियता निसन। दीदी देखी वो गड्ढा जवन खोदल रहे ओकरा पे बहिन के जे नजर पड़ रहे शक बन गई। बहिन सोच लेली कि हमार बहिन के बियाह जवन भई रहे दान दहेज की कुछ बात रहे, कि ऐसा तो कोनो बात नहीं खे भई कि लोग मार के ओकरा में ढक देले बाटे। कुछ कहली नहीं। माई के फोन कैली, माई के बुला ली हली, भाई के बुला ली हली, अपना घरे 2-4-5 गो लोग के और बुला ली हली। देखी अब इनका पूरा भरोसा विश्वास हो गई रहे कि हमरा बहिन के लोग मार के तोप देले बा। साथे साथे पुलिस के भी फोन कर दी हली कि गड्ढा ये लोग खोदे ना दियाना कानी करी और हमनी के मार पीट के लोग भगा दी। थाना चौकी भी आई और सारा हित दाई भी जुट गई। अब सारा बात दरोगा के बतैली कि ऐसन ऐसन बात रहे, दान दहेज के बात रहे, बहन के बियाह भई रहे और सास कहतरी कि भाग गई बहन, ऐसन स्वभाव के रहे नहीं। ए लोग नया एगो आंगन में गड्ढा खुलले बा और कहीं हमार शक ओकरा पर जाता। देखी सास लगली ढके कि अरे ऐसा कोनो बात नहीं खे, हम जे कहतनी उ सही है। बहन कहली कि ये साहब हमरा कुछ ना चाहिए, बस एक बार ही गड्ढा खोदवा के हमरा के दिखवा दी, ओकरा बाद रउआ जे कहब उ हम माने ला तैयार बन। अब सब लोग देखी माई भाई चिरौरी करे लागल, रोवे लागल, गड्ढा खुनाए लागल। ए दीदी गड्ढा जब खुनात खुनात कुछ गड्ढा खुना गई तो एगो लाल कलर के साड़ी के खाली कोर लौकता। अब पूरा गड्ढा जब खुनाई तो वही में वो लड़की दिखाई देता रही। दीदी दिखाई दिहली। अब मतारी रोवत रोवत पागल हो गईली। देखी वो अपना दिन के कोसे लगली कि हमारा पति ना मारा रहती तो आज हम अपना बेटी के ऐसा हाल में ना देखती। हाय रे दहेज, हाय रे दहेज लोभी लोग, कैसने दुनिया बा, कैसने लोग बा कि 4 पैसा खतरा केकरो जान ले लेता। लगली रोवे मातारी। उ देखी लाश निकलाई ओकरा में से। और सास के, ननद के, पति के, ससुर के, एकरा बाद जौन पुलिसिया कार्रवाई होला वो आप सब भी जानतनी। अब सबके घर भर के लोग लेके पुलिस वाला लोग चल गए। ए लोग छाती पीट के रोता। बाद में लड़की के लाश मिलल और पहला ऐसा लड़की रहली कि ससुराल में ना दाह संस्कार करके उ लड़की के मायका में ले जाके दाह संस्कार कैल गई। कहल भाई दीदी देखी इतना भी लोभ ना करे के चाहिए पैसा के। अरे भगवान जेकरा के देले छप्पर फाड़ के देले, जेकरा के ना देले ओकरा के नैखन देले, लेकिन केकरो के कोई लूट के अमीर ना होखेला। दान दहेज लेके कितना दिन चलेला। अरे केकरो के रुआ के जब आदमी पैसा लेला ना, दिल दुखा के पैसा लेला ना, तो हमरा बुझाला ना कि सुई दवा बीमारी में पैसा लाग जाला। तो ये कहल बा कि इंसान भगवान बना के बड़ा खूबसूरत चीज बना के भेजले इंसान धरती पे। तो कुछ मोह माया, कुछ नेकी करे के चाहिए। केकरो बुरा मत सोची, केकरो बुरा मत करी। दहेज के लोभी एगो बेटी के जान ले लेलक और आज भी ये चीज चलत आ रहल बा, बहुत देर से चलत आ रहल बा कि पैसा के चलते बेटी मार देहल गई, गाड़ी के चलते बेटी मार देहल गई। अरे मत मारी बेटी, कवना जन्म में भर पाया कर, मेहनत करी, कमाई धमाई जितना मिलल बा उतना में खुश रही, आनंद से रही। ए दीदी ये कथा एगो सच्चाई पे आधारित रहला। आप सबके पसंद आइल होई तो कमेंट बॉक्स में आपन राय रखें।
धन्यवाद।